आपके वार्ड में क्या कार्य हुए हैं, इस 5 सालों में क्या काम हुआ है, ये सब विवरण से बताएं। मेरा नाम देवेंद्र साहू है, जो कि पार्षद प्रतिनिधि के रूप में मैं बताना चाहूँगा कि विगत 5 वर्षों में जो जनता का सहयोग मिला है, उन्हीं के आशीर्वाद से हमने 5 वर्ष में 54 लाख रुपया का मुक्तिधाम बनाए हैं, 1.5 करोड़ का शिवलाल मेहता स्कूल का निर्माण करवाया है, 32 लाख रुपए से नवधारा रामायण निर्माण और मरनी हरनी में जो कार्यक्रम होता है, उनके लिए शेड का निर्माण बनाया है। वही लगभग 25,000 रुपये का शीतला माता मंदिर सिटी सेंटर मॉल के सामने का निर्माण कराया है। आंगनबाड़ी भवन, ध्रुव समाज का भवन का निर्माण और सीसी रोड है, करीबन 80 लाख, 90 लाख रुपए का अपने सीसी रोड का निर्माण कराए हैं। हथनीपारा स्कूल का बाउंड्री वॉल का काम किए हैं। इसी छोटे मोटे करीबन 3.5 लाख रुपए का हमने विगत 5 वर्ष में विकास कार्य जनता के सहयोग से और माननीय विधायक जी के आशीर्वाद से हम लोग किया है। 3, 3.5 करोड़ का काम हुआ है लगभग हथनीपारा वार्ड में। जिस प्रकार 5 वर्षों में जनता का सहयोग मिला, आशीर्वाद मिला, तो उम्मीद है कि मुझे फिर से टिकट मिलेगी। और जनता का उत्साह देखते हुए ऐसा लगता है कि मेरे को जिस वोट से मैंने विगत माताराम ने जो पिछला चुनाव जीता था, उससे डबल वोटों से चुनाव जीत के आएगी। और इसी आशा विश्वास जनता मेरे को दिलाती रही है कि आप टिकट लेके आइए और टिकट आप ही को मिलेगी और हम आपको डबल वोटों से जिता के यहाँ पर लाएंगे। जोहार संगी, हमर न्यूज़ 36 के खास कार्यक्रम वार्ड वार्ड के सरकार ल लेके आज हम भाटापारा नगर पालिका के अंतर्गत अवइया 2 नंबर वार्ड में पहुंचे हन, जेकर नाम है हथनीपारा वार्ड। हथनीपारा वार्ड में अभी जो सिटिंग पार्षद है, तेन हा भाजपा के पार्षद है, सीता साहू महिला पार्षद है, अउ अभी 1162 मतदाता ये वार्ड में हवय, महिला पुरुष ला लेके, जेन आगे जो आरक्षण आए हे, उहू ह सामान्य महिला में हवय। अब देखथन कि आखिर जो पिछले 5 साल में इहाँ के जनता मन अपन पार्षद के ऊपर जो भरोसा जताइस, वो भरोसा में पार्षद कतना खरा उतरिस या वार्ड के जो आवश्यकता है कतना वो पूरा कर पाइस, ये सब बात ला लेके हम चलथन वार्ड के जनता कना अउ पूछथन कि आखिर का समस्या है, का निराकरण चाहत है, कइसना पार्षद चाहत है, ये सब बात ला लेके ओखर तक पहुंचथन। तरिया के समस्या एक है, पानी के समस्या है, बोर के समस्या है अउ रोड के समस्या है। यहाँ अब हमर देखते हुए भैया, हम जब से आए हैं 20 साल से, तो 20 साल के अंतर्गत में जो अभी जो विकास होए है, जो पार्षद अभी जो वर्तमान में है, वो पार्षद के काम के हिसाब में ये नवधा रामायण के नवीनीकरण होइस हे, तालाब मछली ग्रहण होइस हे, शीतला मंदिर विकास होए हे, मुक्तिधाम के कार्य हाँ, काम अच्छा। तो जी, ये तालाब के है, नक्खी बाबा तालाब है और रावण भाटा के बंधवा तालाब है और कन्हार तरिया है। ये भविष्य में अपन मांग है, जो भी आही पार्षद, वो हा वोला पूरा करही। आप का देखते हो भैया, पार्षद, जेन पार्षद है, जो आगे पार्षद आना चाहिए, जो सिटिंग पार्षद है, वो काम करे है या कुछ कमी होही पार्षद में, ये सब चीज जानना चाहूँगा। अभी पिछले जो 5 साल के कार्यकाल है, मोर दृष्टिकोण से हथनीपारा वार्ड में बेहतरीन काम होए हैं। जैसे कि अपन देखन, एक नवधा रामायण के बहुत बड़े काम होए हैं, शीतला मंदिर के काम होए हैं, है ना, वहीं नाली और टप्पर सबके काम होए हैं। और आवश्यकता महसूस ये करथन कि अभी हथनीपारा महावीर वार्ड दोनों चूंकि एक लगे हुए हैं, तो महावीर वार्ड के अभी पड़त है जो तालाब है नक्खी बाबा तालाब, वो बहुत ही दयनीय स्थिति में है पानी है, वो पानी ला साफ करके वहाँ पचनी निर्माण किया जाए। दूसरा का है जो कन्हार तालाब और जो बांधा है, ओमा अति आवश्यक है कि गहराकरण किया जाए, ताकि लोगन के घर के वाटर लेवल बढ़ जाए और ओकर से आम जनता वहाँ, हम छोटे छोटे रहेन ना, तो हम पूरा नहात रहेन वहाँ। आज की डेट में बोल जावे पूरा नाली के पानी भरे है, ये मांग है। हथनीपारा वार्ड में कुछ कमी नहीं है, पहले से बेहतर है। अब कहीं भी रोड कहीं खराब नहीं है, सब रोड पक्का है। मौजूद में देखें तो नवधा रामायण तालाब है बना भी, उसके बाद वो मुक्ति धाम बना है, शीतला माता मंदिर बना है, पूरे गली में लाइट और नल पानी सबका व्यवस्था है, आंगनबाड़ी बना है। वो हथनीपारा में बहुत कार्य हो चुके हैं, जैसे कि अब बोला जा रहा है भैया, जैसे बोल रहे हैं कि नक्खी बाबा तालाब का, जब तक के दोनों तीनों पार्षद मिल नहीं जाते, क्योंकि ये नक्खी बाबा एक पर्सनली हथनीपारा का नहीं है, तो जब तक के दोनों तीनों पार्षद नहीं मिल जाते अच्छे से, तब तक हथनीपारा के तालाब का उद्धार होना बहुत मुश्किल है। दादा, आप ला का लगथे, का कमी है? जो 50 साल में जो कार्य नहीं हुआ है, वो 50 साल में पूरा किया, 5 साल में किया। समस्या ये हवय कि हथनी पारा में जब पार्षद बनिस, त कतको के राशन कट गे, कतको महिला मन के घरों घर के राशन, तीन ठो कारड रिहिसे, तेला एक ठन महतारी के म कर दिस। बाकी मन का खाही? हैं? बाकी मन का खाही? मैं बतात हूँ, पचासों घर के राशन कार्ड कटे हे, हैं? ये समस्या भारी हवय। अउ सबसे बड़ी समस्या हे, पेट ह बड़े हे, हैं? काला खाही तेन ला मोला बतावा, यही समस्या से मिला। पार्षद आ जाए, वो राशन कार्ड कटना निश्चित है, किसी ना किसी का राशन कार्ड कट जाही। नहीं। जैसे सुन, मैं बता दूं, एक घर में, अरे सुन ना, वो जैसे कि चुनाव आथे ना, चुनाव आथे, तो मैं कोनो होवय, चुनाव आथे ना, तो हर झन, जे झन बेटा रहिथे, बेटा बहू रहिथे, तेकर कारड बनथे। अउ चुनाव होय के बाद ना, वो कारड, राशन कार्ड अउ काट के एक झन मुखिया के नाम में कर देथे, तो बाकी मन का खाही? हैं? अभी नक्खी बाबा तरिया हे। जब मैं 2002 में मैं हा समुदाय विकास समिति के अध्यक्ष रहे हूँ, तब एमे लद्दी निकले हे, ओकर बाद अभी तक नहीं होए। अभी पेंशन होथे, पेंशन होथे, हाँ। नगर पालिका ले पेंशन होथे, अभी कतको, हाँ। का हे तुम्हर वार्ड में? हमरो वार्ड में ना जेला मिलना चाहिए पेंशन, ओला नहीं मिला है, और जेला नहीं मिला है, तेला मिलथे। भूपेश बघेल जी नरवा, गरवा, घुरवा, बाड़ी बोले हैं, है ना। हमारे घर के पास में डबरी है, वो पूरा कब्जा हो रहा है और उसी कब्जे के नाम से ना बहुत पहले से ना, मतलब, बोर चलता था। अब 2-3 साल हो गया है, उसका लेवल डाउन हो जाता है, गर्मी में हो जाता है बंद, तो पानी की समस्या हो जाती है। तो वो डबरी जो है ना, उसको ना, मतलब, उसको संरक्षण किया जाए। क्या है, जैसे अभी हुआ है ना, बाल संरक्षण या टाइगर संरक्षण या अभी कुछ भी चल रहा है ना, तो उसका भी ना, वो जरूरी है वो। समस्या मोर ये हे, मोला कार्ड बना के दिस हे, ओकर बाद एक महीना बस झोंके हंव, ओकर बाद मोर कार्ड ला तुरंत काट दिस। एक समस्या ये हे, और दूसरा समस्या ये हे कि मोर घर के बाजू में मंदिर हे बजरंग बली के, वही मेर कचरा ल फेंकथे और सब झन फेंकथे, और कचरा ला साफ करे के पार्षद के अधिकार होथे, लेकिन पार्षद उठवावय नहीं, वो कचरा ला देख के चल देथे, और अतना बदबू मारथे कि पूजा करने वाला भी नाक ला बंद करके जाथे पूजा करे बर। जैसे आवास योजना में फार्म भरे भरे हे कई कई जैसे नागरिक हे हमर हथनीपारा वासी, लेकिन ओकर मन के आवास योजना निकल भी नहीं पाते। कई झन के राशन कार्ड जो लेके गए हे, वो नहीं बन पाते। बोलथे कि हाँ, बन जाही, बन जाही, लेकिन बन नहीं पाते। क्या है कि बस्ती के नाली वाली साफ नहीं होय, अउ वो तरिया हवय, ते मेर पूरा कचरा फेंक देथे, बदबू अलग आथे। जो हथनीपारा के जो अध्यक्ष पार्षद पद में जो भैया जी खड़े हे, ओकर मन से हमन बहुत ज़्यादा नाराज हन, काबर कि अभी हमर मोहल्ला में ऐसे कोई काम नहीं होए, जेन ला पार्षद द्वारा हो सके। यहाँ के साफ सफाई जो हवय, है ना, अउ महिला मन बर कहिथे कि करत हन, करत हन कहिके, लेकिन महिला मन बर कुछु नहीं करे हे, है ना। अभी तक के सब बर कहे हे कि महिला मन बर राशन कार्ड बनात हन करके, अउ राशन कार्ड बनाए भी हे, लेकिन बहुत कुछ उसमें खामी हवे, है ना। अउ यहाँ तक के यहाँ जो सरकारी जॉब वॉब के निकलथे या कुछ भी निकलथे, तो यहाँ के जो युवा हवय, है ना, लड़की हे, लड़का हे, जो भी हवय, तेन मन ला ओकर जानकारी नहीं मिल पाए। जहाँ कुछ भी निकलत हे, सरकारी कुछ भी आवत हे, ओकर बारे में हमन ला जानकारी च नहीं रहय, है ना, कि का निकलत हे, का हे, कैसे हे, कुछ भी पता नहीं रहय। हमन ला ओकर से बिल्कुल भी सहयोग नहीं मिलत हे भाई। जैसे कुछ हस्ताक्षर वगैरह कराना हे, वहाँ जाथन तब बोला जाथे कि अभी वो नहीं हे, त बाद में करही। अउ चाची भी ऐसे हे, पार्षद तो वो बने हे, लेकिन बैठाए बेटा ला हे, वो खुद पढ़े लिखे नहीं हे, त ओला समस्या के निवारण करे बर तो वो लावे नहीं। लेकिन शिक्षित पार्षद चाहिए हमन ला, है ना। और ऐसे पार्षद तो बहुत हवय, जेन ह अपन काम ला अपन मोहल्ला में करात, लेकिन हमर जो पार्षद हे, ओकर से हमन बहुत नाराज हन। हमर बर कुछ नहीं करे गे हे। ये अच्छा से काम कर सके, मतलब जो जनता मन ला जो मिलना चाहिए वो मिलत नहीं हवे। हाँ, हाँ, हमर समूह बर भी जगह नहीं, तालाब ला कितना दिन हो गए साफ सफाई करे बर, वो भी नहीं होवत हवे। हैं, तो ऐसे पार्षद रख के का मतलब? मोर राशन कारड कटे रहिस हे, तो ओकर डुप्लीकेट लेके गिस हे, लेकिन 70 कारड म मोर कारड भर ल बचाइस हे। तोर किस्मत फूटहा हे, तोर कारड नइ बनिस हे दी। राशन कार्ड के हे, जो हितग्राही के मिलना चाहिए जेला, ओला नहीं मिल पावय, अउ जेला नहीं मिलना चाहिए, वो फायदा उठाथे। दूसर बात पेंशन के, है ना भाई, पेंशन के समझ, वृद्धा पेंशन, है ना, एकर कमी हे। पहली मिलत रहिस हे, अब नहीं मिले, बहुत से कट चुके हैं, है ना? लेकिन सार्वजनिक चीज ला अपन नाम देना, ये मैं खंडन करत हूँ, जो महामाया वाली बात है, है ना भाई? सार्वजनिक है, वह चंदा से बने हुए है, वो चीज ला अपन नाम देना, मैं खंडन करत हूँ। नाली के साफ सफाई इतना दुर्दशा है, वो तो ढक्कन लगा दिए है, है ना? ढक्कन खोलो तो पता चलिए आप मन ला। रही बात रोड के, जो रोड जर्जर है, वो रोड के मरम्मत नहीं होए, जो जरूरत नहीं रही रोड के, वो रोड के मरम्मत हो गए। वार्ड म जेन एक तरफ जो जनता है ये कहिथे कि काम होए हे, लेकिन एक तरफ आवश्यकता जो है महसूस करे जाथे कि वो भविष्य में काम होवय। कई ऐसे काम भी है जेन यहाँ जो नगर पालिका के द्वारा जो मिलना चाहिए, पात्र हितग्राही मिलना चाहिए, वहू शिकायत है कि वार्ड में नहीं हो रहे। ये रहिस हे जेन हम 2 नंबर वार्ड में खड़े हन, हथनीपारा वार्ड, यहाँ के जेन वार्डवासी है, ये समस्या अपन रखिस, अपन गोठ बात रखिस। ये रहिस हे वार्ड वार्ड के सरकार जो होथे, यही मतदाता होथे। अउ ये वार्ड वार्ड के सरकार जो मतदाता है, वो अपन बात ला बिल्कुल न्यूज़ 36 में रखिस अउ ये जनता तक पहुँचिस। अउ एकरे साथ मैं आपसे विदाई लेता हूँ। कोमल शर्मा, न्यूज़ 36, भाटापारा।